दिव्या बॉलीवुड स्टूडियो। बच्चा के पाने पड़े जो 3 बज गए तो रोटियां को पत्तो कोई नी। अन केवे चलो, चालता रो, काम करता रो बस। वांके काम हूँ मतलब, अने लुगाई मनका मूं किमूं प्यार कोई नी। कांदा खा खा दन काढूं, कई करूं। बरकत कांदा बाया, क्या भाव हाव हाव चाल रियो भाव। जो खाली दो तीन चार बायो। मूं तो को मांगबा वाला आवे जो ले जाओ। दो तीन, दो तीन दीजो भाभी जी। अशान कोई देबा हटा कोई। मारो बींद अतरो खराब है का खोड़ीलो एक नंबर को। छोरी खड़ी, छोरो ना आयो आज? ना आयो कटी गिड़ा ढोला तो ही। हाँ, यो कई है? सुकलिया ऊंधी करा रियो। तो पथार पाणी फेरियो है? कई नी फेरियो पाणी। हैं? मैं हाथों हाथे फेर नाख्यो। मूं खुद ही चला जाणूं इंजन तो। हाँ, तो पाणी घणो घणो फेरे तो। चढ़ा उन्हें कट जा रिया अकेले ही। ये फेर दे बायो मुदटे। जेठाणी नहीं मारे। वो की काम थारे? अड़ी ने बैठा ने छाती पे का मुंह दल रिया। ले हूँ बैठ जाऊँ। अरे बारे। काय? आओ। बारने रे बाबा, बारने रे जो की थारे टेम टेम की हाल चोरी करे कि नहीं करे? बारने न रेवे वो तो। हाँ। मने से लाग तू आकूं दुखी तो नहीं? कण कल दुखी, रोटियां की मनवारी न करे। चल, अब चल, होटल खोल लूं तने। ओ जेठ जी रेबा दो। हैं? भाग गयो तो। भाग गयो। और के रोटियां रोटियां का नाम लीधो, भाग गयो। काय? आओ, मैं तो बरका कांदा बाया हो, देखो। मन शर्म घणी आवे थाको। घूंघटो काढनो पड़े। मत काढबो कर तू घूंघटो। ओ जेठ जी लागे हो। तू तो घरे घरे काढबो कर। घरे घरे काढबो करे जो, क्या तो कोई देख ले, लुगाई बरी बरी केवे ना। पाछी तो मने शर्म घणी आवे जो थाको घूंघटो काढे रूं मैं। बैठी है री। कतरो कलडो घूंघटो काढूं मूं। मैं ऐसो कई कोन। काय? आओ। हूँ कह रही हूँ, वो तो कांदे चरका घणा हो जेठ जी। चाहे तू चरका चरका खान खियो घेरी खाए। काय? यो खेत में कोई है? कोई की आवाज आ रही? हाँ, ये कोई काय? का ये कई भाई बरके मन तो निंगी न पड़ी। ये चरमू। छोरा खेत में। हाँ? चरमू। चरमू तो कोई नहीं यार। मलिक छोड़ो, मलिक छोड़ो। कोई नहीं हो। यो वो है। अरे हरू तोड़ दे। लुगाई जापा में खुआवे जो। हाँ? काय? आओ। हूँ कह रही हूँ, तू मारू बात करबो कर। ओ जेठ जी, बात किसान करो, काले मनका ने ध्यान पेड़ी ने, तो माजना में धूलो घाली। कई के नानके भूखी मोट के भाई के बात करे, नानके बात तो करे, हम बात न करे, करे हम कई। कई बात करनी, मार तो कई से बात न करनी। भाई गाय तो तुम मन अच्छी लगे। अरे अच्छी तो मूं हगला नी लागू, इको मतलब मूं हगला हूँ बात थोड़ी करूँ। मानू कर ले, कर सकते हो। ने वो जेठ जी। भाई, भाई, मैं कहीं नहीं हूँ। कोई बड़ा तो पाप लागे वो पाप है, कीड़ा खावे। किने खावे? ऐसी गंदी बातें करे जो। जेठ तो बाप के बरोबर है वे। फालतू बात मत कर। तो? हाँ? हाथ पैरा मत कर। जी हाँ, फालतू बात की करे। रीस आ गई थी के? जी हाँ। ले चल, कुड़ा पे चला। कुड़ा पे तो कोई चालू मूं तो। थाके लार तो कोई चालू। मोटर घर में चला, मोटर घर में। हाँ, मैं तो मोटर घर में न चालू। मोटर घर में का चालू जेठ जी? ईशान की बात का कर रिया? जेठ जी। आए ढबे। अब मुंडो बोलो, ओ ईशान ऊपर मत पड़ो। अब डील इशू ही मारो। मुंडो में बात करो। काय? कई कह रिया था? दाम नहीं मान गया। दाम? भाई काव देर थांग भाई तो मैं उगाड़ ले घूंघटो। थांक भाई तो है ना, 1 रुपयो न, अरे, अरे बस, बस। थांक भाई तो है ना, 1 रुपयो न देवे। और अंट में राखूं मैं। घणो खराब है वो तो, अंट में कई राखे? दाम। दाम। भाई का, थोड़ा, मतलब, मैं जदी भी शॉपिंग करवा जाऊँ तो पैसा देवो। खूब फुल। फुल? अनिशा नंगा पड़ जाए तो? कई थारे रेजा की साड़ी लाओ। हैं? रेजा की साड़ी। रेजा की साड़ी? हाँ, ये रेशम की। मुके डोकरी थोड़ी रेजा की साड़ी लावो जो। थारे मैं ऐसे के लिए को लहंगो लाओ। बड़ा तो ऐसा झूम रिया बाड़ा के, पहला बाड़े पांदड़ा ही खा गया मेथी का। खा बाजा का, काय? हाँ वो। थार भंवरो की कह रही? मार भंवरो तो कह रहे हो जेठ जी, पण, थार मन आवत तो। मन दर्पणी लागे, कई करूं। दर्पणी तो कोई दियो करे ले। पैसा भी घणा, पैसा लूटू तो किसान लूटू। का जेठ जी? वाह, थारा विचार नहीं होता, रेबा दो को। मारे रेबा दो ना, मारो कोई बगड़ रियो। वे? रेबा दो। ना करनी। कर ले ये। थना ने थाक भाई दूसरा आई मोगला रुपया वाला। ओ, की करे? वो मार कदी कदी मर डिल्ला में आवे सा। जेठ जी। तो हमारी बात सुनो, अगर कोई ने नंगे पड़गी तो नंगे पड़गी तो कई, आप जात का हाँ? जात का तो है, पण थाने बरा की। मैं क्या? के नानक्या भाई की बू मूं ही शान कर लीधो, घड़िया ढुलावणो। ओ, जो नंगे तो कान में कई है। कान में कई कोनी, तो मेरे कान में। माचर घुस रियो। मारे पर्दो फाड़ी गई तू। मूं थारे गालूं कान में, कान में। अरे, वो तो नरम नरम है। नरम नरम ले तू तो, ले मैं थोड़ा आडू तो बात है। तू ना ओ जेठ जी, पहले पैसा दे दो, बच्चा अड्डा ही जो। पिया है। पहले पैसा तो दे दो, देखा, पछे कोई आई जाए तो रात में 10 बजे पछे 1000-1000 की नोटिस देवा मना। वो किसी ने पूछ लीजिए, बोली मारवा ने। 1000, 800, 600। मुकेश जाणू, वानी जाणू, थानी जाणू। का उतन क्यों? चार बार प्रपोज करना की मने। परसों दिन की दी? हाँ। कटे की दी? प्रपोज की दी, पण मूं नट गई। अच्छा। फोन ही लगायो तो। वहाँ छालने लागणो। कोई लागो अगन के रिपे कोई ने, रिपे आवे जदी अगन। एक दर बाद 600 रुपये लीधा मान को। इमरजेंसी महीने। अच्छा। जो पाछे ही नहीं दा। थन तक मातो दबो। हाँ। अशु लाग रही जानी के मारो हाथ बार। स्वर्गा में हुता। स्वर्गा में ना हुतो, स्वर्ग का भजन बट्टी बड़े दिखे तपा रही। काए? हैं? पट्टी कटे या? पट्टी तो अब आई थोड़ी देर हो। चूल। गुंडी गुंडी बातें करो जेठ जी थोड़ा। अतरी देर है क्या मुझे जेठ जी, जेठ जी। अब तो सेटिंग है गयो ने। अब तो लखणो रे ना बच्चे। अरे अब तो मैं अरे भाई, गले पड़ा के कर। अरे क्यों जी आयोड़ो के? फोन पे ट्रांसफर कर दो मारे तो। सब कर दिया, मूं थनीस ट्रांसफर कर दिया, मूं थारा ऊपर ट्रांसफर ही जाऊं कोई। ए, चीड़िया कौन मेले होने पड़े? आग मत कर, आग मत कर। जुआ देखो। हाँ, जुआ देखो। भाई का घणा दिन है क्या अशान? हुणा, घणा दिन है क्या अशान मैं होच रही है मारे मन मन में के थन केऊं मैं तंगू से प्यार करूं, पण केऊं कशान कथा खूब लगना रे वो बच्चे ज्यूं। अब तो मुंह पानड़े ने लड़के। आहा। ओ कौन बड़े? अरे बारे। काय? आओ। आओ। ओ, दोरियाणी जी। आओ। आओ, जट्टाणी जी। या, ई हूँ तो फान थारा ई जगह पू। अड्डा कई कर रिया? फांद रिया अड्डा। फांद रिया, फांद। कई फांद रिया? सबटा, लो जेठ जी, पकड़ो, पकड़ो। हाँ? पकड़ो, पकड़ो। ओ तो पानी निकल गया, अबे, पानी निकल गया। कई कर रिया अड्डा? तू कई करी? अटे कई करो, आधा घंटे हो गयो, पानी तो बेर होने पर हो गयो। ओ अटे देख, ओ देख। हाँ? पानी बेग गयो, आलो गयो। पानी बेग गयो, मार नंगा ना पड़ी। मार धोक थी आली गई। नंगा ना पड़ी इतनी देर। मुंह कद के आला बाहर रे को। करेला का पापा, करेला का पापा, करेला का पापा, करेला का पापा, जे नंगे ना पड़ी। अरे माँ की तरी की घणी दारी की। अबे। खाई डबे, डबे खाई, खाई डबे। हाँ? ठीक है। तेरे आगे थाने। अरे। थोड़ा ना जाना। अरे, यो कई है? मारा ऊपर हाथ उठा दिया। अरे, यो कई, यो कई, यो कई? ना जाना। अरे, यो कई है? यो कई? अरे, मारो, मारो मचा रे। यो कई? ओ, कतरी दार है कि मने हेला पाड़ती ने। हेला पाड़ती ने, ध्यान तो है, बुड्ढा रो कम हुणो मु। अरे, खैर रे। ये मेल मार बुड्ढा बना दे बड़। खैर। इन हमजा ने ने। कई रे तार माटी? अत्या आ रियो बुड्ढा। आ तार कई रे, तू बार बार मने याद किसान करा। कुछ चाल रही। मु मेटू। सीधिया। ले, ले थारो कुछ, कुछ मेटो तार। अरे दी। मारा कहाँ दे रही है? ये रियो कोई? ओ, अडो आ रियो। कुछ की जगह बता। हाँ, ले आगे। हाँ, डब बेटा। हाँ, डब, कई करे? कई करे? कई रियो रा? इने पूछ। कई रियो? आधा घंटा हो गयो, मु हेला पड़ यो कई इने पूछ, वो बांडी कई री? हाँ। वो पायल का गोडा पर हुतो। पायल के गोडा उछाण तो। उछाण हुतो। वहाँ का तो जेठ लागे यो। हाँ, वही तो कह रही हूँ मैं इन्हें। तू मु आता कर। ना बस आ रही, मु के बोलना चाह रही, अच्छे नहीं लागे घर की बात घर में रहे, पण ये तो लकड़ी पकड़े जा रही है नियम। भेंडी दिखे तो तू बराबर पूर्ति न करा रही कहीं। हैं? तो? इने मुंह कटा अच्छी लाग रही। वा अतरी रूपाली, गोरी, अच्छी लंबी जम्बी। मुंह आ रही रूपाली। एक बरोबर की वा। अच्छे है कहीं कौन है यार, वा? इने देख, इने बुढ़ा रा इने लकड़ा पकड़ रियो। और वो मुंह को एकदम मुंडा का, दो मुंडा का बात कर तो अच्छी लागी। ना, ना, करबो कर। हैं? अच्छी लागी की? तू जाने नहीं, तारा माजरा में धूला पड़ जाए तारा में। बुढ़ा का। तो आपणो बात कर जियो, फोन पकड़। मत कोई करो थार बात। चल, माता जैसे समझ में ले गई। समझ में ले ली। नहीं पाड़ दे, जिंदगी में यही लिखा था का? तो जाओ अगर। हाँ।